प्रिय बंधुगण स्वागत करुछि आपनको आमर ए हॉरर स्टोरी दुनिया को। बंधुगण यही कहानी माध्यम मु कौनसी अंधविश्वास को प्रश्रय देउनी। मु केवल यही कहानी माध्यम आपणकर मनोरंजन करने को चाहूँगी। जदि आपनको मोर कहानी गुड़िक भल लगुचे ते मो चैनल टी को एबे ही सब्सक्राइब करि नियंतो। आजिर अध्याय मु आपनको एही भली दुईटी भयपूर्ण कहानी मान शुणैबाकु जाउछे। आपनको यही कहानी गुड़िक किपरि लागिला कमेंट बॉक्स रे निश्चय लेखि जणाइबे। मु अनुमान पंचम श्रेणी रे पढ़ुथाए। आम गाँ बहुत बड़ होइथिबारो गाँ रे अनुष्ठित होउथिबा पूजा महोत्सव मध्य खूब बड़ आकार रे आ धूमधाम रे अनुष्ठित होइथाए। प्रति वर्ष भली से दिन भी आम गाँ रे अष्टम प्रहरी अनुष्ठित होउथाए। मु किपरि अबा घरे रही पारि थांते। घरे खाली टिके मुह मारी दे दिन सारा अष्टम प्रहरी पाखरे दिनटा एपरी खेलकूदरे कटिगला। समय राति 9टा हेउथाए। घरे बो को कहिके अष्टम प्रहरी पाखकू बाहरी पड़िले। आम घर निकट को अष्टम प्रहरी होउथिबा मंदिर को जाउथिबा रास्ताटी अति अणओसारिया एवं दुई पार्श्वरे बाउंश बणरे पूर्ण। मते भय लगुथाए से बाउंश बण को कला मिचमिच अंधार, किंतु मनरे अष्टम प्रहरी को नहीं उत्कंठा और कौतूहल मनरे उत्पन्न हेउथिबा भय को दूर करिबारे सहायक हेउथाए। रास्ताटी एकदम सुनसान एवं निशाचर मानक चें चें रडी मनरे भय को द्विगुणित करुथाए। तेणु भय दूर करिबा निमंते मु चालिबा परिवर्ते दौड़ी दौड़ी जाउथाए। रास्ता अधा अतिक्रम करि थाए। हठात पवनर बेग द्रुत गति रे बढ़ीगला एवं निकटरे थिबा बाउंश बणरू कड़मड़ शब्द शुभिला। मु निश्चित थिली जे पवनर बेग बढ़िबा हेतु बाउंश मानक मध्यरे घर्षण हेउछि आ एपरि शब्द हेउछि। तथापि भय लागुथाए ସେହି शब्द शुणी। एही कारणरू मोर दौड़िबार बेग को द्रुत करि सारिथिली। किछि क्षण व्यवधान रे मते एपरि अनुभव हेला कि जेपरि रास्तार डाहाण पार्श्वरे रहिथिबा बाउंश बण मध्यरे किछि आलोक प्रज्वलित हेउछि। तेणु स्वतःप्रवृत्त भावरे मो दृष्टि सेही दिगरे चलीगला। मो आखि आगरे मु देखिबाकू पाइली दुईटी बाउंश परस्पर को मध्य भागरे एक केन्द्र बिंदु रे अतिक्रम करी ऊपर को बढ़ुछन्ते ओ एक सुंदरी नारीटी एक धला शाढ़ी परिधान करी ସେହି दुईटी बाउंश उपरे दुई पादरे छिड़ा होई अष्टम प्रहरी हेउथिबा दिगरे मुह करी रहिछि। ताଙ୍କ खोला फुंगुला केश एवं धला शाढ़ीर कानीटी पवन रे उड़ुछि एवं ताଙ୍କ निकटरू एक दिव्य आलोक संपूर्ण स्थानटी को आलोकित करि देउथिला, जहा द्वारा मु एसबु देखिबारे सक्षम होई पारुथिले। एवं संगे संगे ସେହି स्थानटी एक दिव्य सुगंधरे महकिबाकू लागिला। एसबु देखि मु निज आखि उपरे विश्वास करि पारु नथिले। हठात मु किछि चिंता करिबा पूर्वरु मो शरीर शून पड़ीगला एवं संगे संगे ସେହି स्थानरे चेताशून्य होई पड़ीगली। काहे केते समयर व्यवधान परे मते केही जणे उठाई आम घर को नैथिले। मते जेबे केही पचारती कि कौन होइथिला बोली मु सेमानकु एसबु कहे, किंतु केही भी विश्वास करंतिनी ओ एसबु मो मनर भय बोली थटा मजा करंती। आज को दीर्घ 10 वर्ष होई गलानी सेही घटना को मु आज मध्य सेही बाउंश बुदा को देखि चिंतारे रहिथिले से मो भ्रम थिला ना सत्य। बंधुगण एहा थिला हमर प्रथम कहानी। एबे चलंतु बढ़िबा द्वितीय कहानी आड़को। किंतु ता पूर्वरु जदि आपनको आमर कहानी गुड़िक भल लगुछे तेबे आपण निज अन्य बंधु मानक सहित मध्य आमर कहानी को शेयर करंतु। ग्रीष्म प्रवाह रे पवनर उष्णता देह को अत्यंत कष्टदायक लगुथाए। तथापि आमे दुई भाई अर्थात मो बड़ बापांक पुओ एवं मो निष्पत्ति नहीं सारिथिलु दिलीप भाई को मामू घर जिबाको। मु पूर्वरु तांको मामू घर को जाई नथिले। सेही समय मो भाई एसबीएम ऑटोनोमस कॉलेज रे +3 कॉमर्स रे
ଏବଂ ମୁଁ ସପ୍ତମ ଶ୍ରେଣୀରେ ପଢ଼ୁଥାଏ। ଆମେ ଦୁଇ ଭାଇ ସାଇକେଲରେ ବାହାରି ପଡ଼ିଥାଉ। ଭାଇ ସାଇକେଲ ଚଲାଉଥାଏ, ମୁଁ ପଛରେ ବସିଥାଏ। ସେହି ବାଟଟି ନାଲି ମହରମର ଥିଲା। ଏହା ସହିତ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ସୁନସାନ ଏବଂ ନିଶବ୍ଦ। କିଛି ବାଟ ଗଲା ପରେ ହଠାତ୍ ଦୂରରୁ ଏକ ଘର ଦୃଷ୍ଟିଗୋଚର ହେଲା। ସେହି ଘରଟିର ନିକଟରେ ଯେବେ ଆମେ ପହଞ୍ଚିଗଲୁ, ଜଣାଗଲା ତାହା ଏକ କୁକୁଡ଼ା ଫାର୍ମ ଥିଲା। ସେହି ଫାର୍ମ ନିକଟରେ ଏକ ଖଜୁରୀ ଗଛଟି ମାଟି ସହିତ ସମାନ୍ତରାଳ ଭାବରେ ଶୋଇ ରହିଥାଏ। ମୁଁ ଦେଖିଲି ସେହି ଖଜୁରୀ ଗଛ ଉପରେ ମହିଳା ଜଣେ ଶୋଇ ରହିଥାଏ। ଦେଖିବାକୁ ହାଣ୍ଡି କଳା ପରି ରଙ୍ଗ, ମଇଳା ଶାଢ଼ୀ ସହିତ କପାଳରେ ଏକ ବଡ଼ ସିନ୍ଦୁରର ଟୋପା। ମୋତେ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ଲାଗୁଥାଏ, ଏପରି ଖରା ଉଦୁଦିଆଟାରେ କିପରି ଏହି ମହିଳା ଜଣକ ଏ ଖରା ତାପକୁ ସହ୍ୟ କରିପାରୁଛନ୍ତି ଏବଂ ଏପରି ଅସଙ୍ଗତ ଭାବରେ କେଉଁ କାରଣରୁ ଶୋଇଛନ୍ତି। ଏହି କାରଣରୁ ମୁଁ ବାରମ୍ବାର ତାଙ୍କୁ ପଛକୁ ଚାହିଁ ଦେଖୁଥାଏ। ସେ ମଧ୍ୟ ଅନୁରୂପ ମୋତେ ଚାହିଁ ରହିଥାଏ। ଏପରି କିଛି ଦୂର ଗଲା ପରେ ଆମେ ଦୁଇ ଭାଇ ମାମୁଁ ଘରେ ପହଞ୍ଚିଗଲୁ। ମଧ୍ୟାହ୍ନ ଭୋଜନ ସାରି ଆମେ ଦୁଇ ଜଣ ଟିକେ ବିଶ୍ରାମ ନେଉଥାଉ। ହଠାତ୍ ମୋ ଶରୀରରେ ତାତି ବଢ଼ିବାକୁ ଲାଗିଲା। ଦେଖୁ ଦେଖୁ ମୋତେ ଜ୍ୱର ହୋଇଗଲା। ତେଣୁ ମୋ ଭାଇ ବିଳମ୍ବ ନ କରି ମୋତେ ସଙ୍ଗେ ସଙ୍ଗେ ଘରକୁ ନେଇ ଆସିଲେ। ଆସିଲା ସମୟରେ ମଧ୍ୟ ସେହି ମହିଳା ଜଣକ ସେହିପରି ସେଠାରେ ଶୋଇ ରହିଥାନ୍ତେ। ଏଥର କିନ୍ତୁ ମୋତେ ତାଙ୍କୁ ଚାହିଁବାକୁ ଭୟ ଲାଗୁଥାଏ। କିନ୍ତୁ ମୋର ଆଖି ସ୍ୱତଃପ୍ରବୃତ୍ତ ଭାବରେ ସେହି ଦିଗକୁ ଚାଲି ଯାଉଥାଏ। ଘରେ ସମସ୍ତେ ମୋ ଜ୍ୱରକୁ ନେଇ ଅତ୍ୟନ୍ତ ଚିନ୍ତିତ ରହିଥିଲେ। ତେଣୁ ପରଦିନ ସକାଳୁ ମୋତେ ଡାକ୍ତରଖାନା ନିଆଗଲା। ସେଠାରେ ମୋର ସମସ୍ତ ଟେଷ୍ଟ ହେଲା। ସମସ୍ତ ରିପୋର୍ଟ ଠିକ୍ ଥିବାରୁ ଡାକ୍ତର ଭାଇରାଲ ଜ୍ୱର କହି ଔଷଧ ଦେଇ ଘରକୁ ଫେରାଇ ଦେଲେ। ଏପରି 5-6 ଦିନ ହୋଇଗଲା, କିନ୍ତୁ ମୋ ଜ୍ୱରରେ କୌଣସି ପରିବର୍ତ୍ତନ ହେଉନଥାଏ। ଘରେ ସମସ୍ତେ ଚିନ୍ତିତ ହୋଇପଡ଼ୁଥିଲେ। ଏପରି କଥା ପଡ଼ୁ ପଡ଼ୁ ବୋଉ ମୋତେ ପଚାରିଲା, ତୁ କେଉଁଠି ଡରିଛୁ କି? ବୋଉ କଥା ଶୁଣୁ ଶୁଣୁ ମୋତେ ମନେ ପଡ଼ିଗଲା ସେହି ମହିଳା ଜଣକ କଥା। ତେଣୁ ମୁଁ ବୋଉକୁ ସମସ୍ତ କଥା କହିଲି। ପରେ ସେହି ମହିଳାଙ୍କ ସମ୍ବନ୍ଧରେ ଜଣାଗଲା କି ସେହି ମହିଳା ଜଣକୁ ତାଙ୍କ ଗ୍ରାମରେ ସମସ୍ତେ ଡାହାଣୀ ବୋଲି କୁହନ୍ତି। ବୋଉ ଏସବୁ କଥା ଜାଣି ସଙ୍ଗେ ସଙ୍ଗେ ମୋତେ ଏକ ବାବାଙ୍କ ନିକଟକୁ ନେଇଗଲେ। ସେ ମୋତେ ଝଡ଼ା ଫୁଙ୍କା କରି ଏକ ଗଦ ବାନ୍ଧିଦେଲେ। ଏହାପରେ ମାତ୍ର 2 ଦିନ ମଧ୍ୟରେ ମୁଁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ସୁସ୍ଥ ଅନୁଭବ କଲି। କିନ୍ତୁ ସବୁଠୁ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ମୋ ପାଇଁ ଏହା ଥିଲା କି ମୁଁ କିଛି ମାସ ସେହି ମହିଳାଙ୍କ ପ୍ରତିଛବିକୁ ବାରମ୍ବାର ଦେଖିବାକୁ ପାଇଲି। ଏହା ମୋ ପାଇଁ ନିଶ୍ଚିତ ଏକ ଭୌତିକ ଅନୁଭୂତି ରହିଥିଲା।